नरवा, घुरवा, बारी, ये हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी कहइया छत्तीसगढ़ के सरकार ला मैं ये कहना चाहत हौं कि का नरवा, घुरवा, बारी जेन ही हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी हे, लेकिन जल, जंगल, जमीन हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी नहीं हे। एखर वजह से आप थोड़े से जेन हवय, विकास के नाम पे हमर असंख्य पेड़ मन, पौधा मन ला काटत हवव विकास के नाम से। ऐसे विकास का काम के जेखर जीवन ला जेन ही तबाह कर दे। जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, लगभग एक हफ्ता से जेन ही मैं हा वीडियो नहीं डालत हूँ। काबर नहीं डालत हूँ? तो एखर बहुत बड़ी वजह हवय, जेला मैं आप मन के बीच में नहीं बता सकूँ, ना ही दिखा सकूँ। जो भी मोर छोटे वीडियो आइस होही, उमा आप मन ह देख के अनुभव कर सकत हो कि हमन ला जेन ही ना हमर परिवार के ऊपर बहुत बड़ी विपत्ति जेन ही आए हवय, जेन ह हमन ला बहुत तोड़ के रख दिए हे। शारीरिक अउ मानसिक रूप से बीमार हमू मन ह हो गए हन। तो मन तो करत रहिसे कि मैं वीडियो अभी जेन हे नहीं बना सकूँ, लेकिन मोर परेशानी से बढ़ के जेन हे अउ परेशानी हवय, ओखर कारण जेन हे मैं हा आज जेन हे वीडियो म आप मन से बातचीत जेन हे करत हौं कि का बात हे। मोर दुख से बड़े दुख इखरो मन के हवय, वोला आप सब झन जानत हवव कि अभी असंख्य संख्या म जेन हेवय पेड़ पौधा के जेन हे कटाई हमर हसदेव अरण्य म करत हेवय हमर मुख्यमंत्री भूपेश बघेल के ही मनमर्जी से होवत हे, है ना। बिना मनमर्जी से कोई कुछ कर नहीं सकय, उखर आज्ञा हे तभी तो बाहर से जेन हे आदमी आके ये काम ला करात हे। एक थोड़े से लालच, लालच ही बोल सकथन हमन हा, है ना। प्रकृति के गोद म बहुत सारा रत्न छुपे हुए हवय। अब ये रत्न ला जेन हे ना निकाले के कोशिश करना उचित नहीं है। ये ला जहाँ है वहीं रहन देवा। एखर ऊपर जेन हे धरातल में आप मन देखव, बहुत ही अच्छा से जेन हवय, बस्ती बसे हुए हे जंगल के अंदर में। वो बस्ती म हमर आदिवासी भाई बहिनी मन ह निवास करथे। वो जंगल म हमर जीव जंतु मन ह निवास करथे। पेड़ पौधा बहुत सुरक्षित हे। ये पेड़ पौधा ल अगर काट देहा, तुमन कहाँ जाही, कैसे रही, कैसे जीवन व्यतीत करही, ये सब सोच के हमर दिल ह जेन हे बहुत ज़्यादा दुखी होथे। एखर कारण अपन दुख ल न देखते हुए मैं एखर लिए आज वीडियो बनात हूँ, काबर कि मैं सोशल मीडिया में हवं संगवारी हो, तो मोरो फर्ज बनथे। एक छत्तीसगढ़ के निवासी हरव, छत्तीसगढ़ के बेटी हरव, छत्तीसगढ़ के बहू हरव, तो मोरो फर्ज बनथे कि एखर लिए जेन हे दो शब्द महूँ अपन चैनल के माध्यम से आप मन के बीच में शेयर करिहौं। अगर मोर बात अच्छा लगही तो जरूर मोला कमेंट करके बताहो संगवारी हो। मोर दिल तो बहुत ज़्यादा रोवत हे एखर लिए, काबर कि ऐसे का हवय, एक कोयला के खदान बनाना का उचित हवय? प्रकृति के गोद में बसे हरा भरा जंगल ला काटना उचित नहीं है। ये प्रकृति हमन ला बहुत सारा चीज देवत हवय, एखर गोद में हमन ह पल के बढ़त हन। अउ एखरे कंदमूल फल खाथन, एखरे जड़ी बूटी बनाथन, अउ एखरे जेन हे हवा के द्वारा अपन श्वास लेवत हन, जीवन ला जेन हे हमन ह जियत हन। तो ऐसे प्रकृति ला अनावश्यक कटाई करना उचित नहीं है संगवारी हो। आप मन देखत हव कि मौसम जेन हे बिन मौसम बारिश होवत हे, अउ जेन मौसम म हमन ला पानी के जरूरत रहिथे, वो मौसम म पानी नहीं आवय। तो ये सब अंधाधुंध कटाई करत हवय। मैं विकास के नाम पे आप मन ला बताना चाहत हव कि हमर मुंगेली बिलासपुर रोड में असंख्य पेड़ पौधा रहिस हे, जेन बहुत पुराना रहिस, ओखर भी कटाई कर दिए हवय, जेन मोर घर के पास रहिस। तो का काम के अइसन विकास हे, जेखर से जेन हवय जीवन प्रभावित होवत हे संगवारी हो? आप मन ला मैं बताना चाहत हूँ, जैसे गौठान योजना बनाए है, गौठान में आप मन जाके देखा तो एक भी गाय गरुआ जेन हवय वहाँ पर नहीं है, ना ही ओखर खाए के व्यवस्था, ना ही पिए के व्यवस्था, तो कहाँ जाही? जितना भी गाय गरुआ मन हवय, जानवर मन हे, पूरा रोड के किनारे में। आप मन ला मैं दिखा दे हूँ कोई दिन, मोर घर के दुआरी में जेन हवय ना, बहुत सारा गाय गरुआ मन हे मेन रोड में, अउ प्रतिदिन एक जानवर के जान जेन हे जाथे, वे विकास के नाम पे जो सड़क बने हे ना, वो हर दिन एक जीव ल जेन हे लेगत जावत हवय। तो ऐसे विकास करत हव, अगर आप मन गौठान बनाए ह तो गाय गरुआ ल गौठान तक लेके जावा ना, है ना, ओखर लिए उचित व्यवस्था कर दो। करोड़ों अरबों रुपया लगा के गौठान बनाए हो, का मतलब के हे? कोई मतलब के नहीं है। एक समय ऐसे रहिसे जब बिक्री होत रहिसे, तो एक भी जानवर बाहर में नहीं रहिसे। लेकिन जब से ये होय हवय ना, तब से गाय गरुआ के कोई महत्व नहीं रह गे हे। इंसान मन नहीं समझे कि हमर मन के जो तारनहार हवय, ये ही गाय, गौ माता हे। गौ हत्या बंद करो, गौ माता की जय हो, ये सब हम जेन हे ना अपन मन के शांति के लिए करथन, लेकिन गौ माता की सेवा जेन हे नहीं करे। बस कहे के बात होथे, विकास के नाम पे बहुत ज़्यादा धांधली होथे, भ्रष्टाचार होथे। मोला तो ये सरकार से पहली से ही बहुत ज़्यादा मैं दुखी हूँ। और अब जेन हे ये पूरा हमर हसदेव अरण्य के सर्वनाश करे के जेन कदम उठाए हे ना, एकर से अउ मैं ज़्यादा दुखी हो गे हूँ। देखो, गौठान योजना में ऐसे होवत हवय। अउ आप मन ल बताहूँ, अभी कुछ दिन पहले जेन हे बोरे बासी खिलाए रहिस हवय, का ये सही रहिस हवय? बस दिखावा है ना, दिखावा करत हवय। बोरे बासी खा के छत्तीसगढ़ के संस्कृति ला आप मन दिखाए हव, तो छत्तीसगढ़ के संस्कृति में जल जंगल जमीन शामिल नहीं है का? जरूर शामिल हे, लेकिन आप मन नहीं समझत हव। बिजली संकट, का बिजली नहीं रहिसे त हम अपन घर में नहीं रहत रहेन? चिमनी जला के रहत रहिन संगवारी हो, है ना, कंडील जला के रहत रहिन, वो समय की बात है। तो आज विकास के बात के कारण हम जंगल झाड़ी ला काट के उहाँ से जेन हवय ओखर गर्भ से जेन हे कोयला उत्पादन करके हमन ह निकाले के कोशिश करत हन। अउ ये जेन हे प्राकृतिक आपदा के संकेत हे। अभी आप मन देखे हो कोरोना जेन हवय आय रहिसे, जेन म सिर्फ सिर्फ भगवान ही रक्षा करत रहिसे, इंसान मन, डॉक्टर मन हाथ खड़ा कर दे रहिसे हवय। तो का आप मन ला समझ नहीं आवत हे कि ए प्रकार से प्रकृति के साथ हम छेड़छाड़ करबो तो एखर हमला दुष्परिणाम मिले ल पड़ही? ऐसे करके गौ माता की जब जब सम्मान नहीं होवय संगवारी हो, अपमान होथे अउ प्रकृति के साथ छेड़खानी होथे, तो यही तरीका से जेन हे एक प्रलय आथे, जेन म हम सब झन के जीवन जेन हवय बहुत ही ज़्यादा कष्टदायी हो सकथे। तो मोर पास तो ज़्यादा शब्द नहीं है इंखर बारे में बोले के। आदिवासी भाई बहिनी के लिए जेन हे आदिवासी दिवस मनाथे हमर भूपेश सरकार, जब से आए हे ना आदिवासी दिवस भी मनाइसे, तो आदिवासी मन के एक दिन मनाए से का मतलब? उखर जिंदगी के रक्षा करो ना, उखर जिंदगी ला आप मन हा तो एकदम से नरक में डाल दिए हो। आज देखो धूप में कितना बैठे हवय। एक समय एक रहिस हवय, जब हम पढ़े हन, एक चिपको आंदोलन रहिस हे, जेन म सुंदर लाल बहुगुणा जी हे, जेन हवय ना, वृक्ष प्रेमी रहिस हे, वृक्ष के साथ बहुत ज़्यादा प्रेम करत रहिस हे, ओला वृक्ष मित्र भी कहे जाथे। वो ह प्रकृति ला बचाए बर चिपको आंदोलन कर रहिस हे। वही प्रकार से हमर छत्तीसगढ़ में भी लगथे वो स्थिति आ गए हे। तो सब भाई बहिनी से रिक्वेस्ट है कि हमर छत्तीसगढ़ के जंगल ला बचा लो संगवारी हो। हमर पास तो शक्ति नहीं है, बस हमन हा बोल सकथन वीडियो के माध्यम से, लेकिन जेन मन के पास शक्ति है, बस सोशल मीडिया के द्वारा अउ थोड़ा थोड़ा जेन हवय शेयर करते जाओ, ताकि हमर छत्तीसगढ़ की संस्कृति ला बचा के रखो, है ना। अउ जितना भी दिखावा करत हे सरकार ह, बिल्कुल अच्छा नहीं। विकास करत हे, का विकास करत? कुछ विकास नहीं करत। ना ही घुरुवा बने हे सुघर, ना ही नरवा बने हे, ना ही बारी बने हे, ना ही गौठान बने हे। अरे, आप मन ला बंद करना हे ना, तो शराब ला बंद करो, है ना। शराब देखो, अउ गांजा, शराब, ये जेन हे चरम सीमा में, गांव गांव में अवैध रूप से 10 से 20 ठोक जेन हे अवैध रूप से जेन हवय शराब के भट्ठी जेन हे लगात हे घर घर में। देखव आप मन ह, बहुत ज़्यादा दिक्कत हे, तो शराब बंद काबर नहीं करत हव? बहुत ज़्यादा कष्ट में जेन हे छत्तीसगढ़ की जनता यही में त्रस्त हे कि चाउर ला देथव ना, तो चाउर ला लेके जेन हे शराब पियत हवय, तो एला काबर नहीं बंद करव? हाथ में गंगा जल लेके जेन हे आप मन ह सत्ता में आए हव कि शराब मुक्त छत्तीसगढ़ करहव करके, लेकिन कहाँ करे हव आप मन? कुछ नहीं करे। विकास के नाम में कुछ भी नहीं है, मोला कुछ भी नजर नहीं आवत हे। अभी असंगठित जेन हे, जितना भी बेरोजगार पड़े हवय, जितना भी अनियमित कर्मचारी पड़े, किसी के मांग पूरा नहीं करे हो। बस अपन आप ल बताथव कि मैं ये करे हव, कुछ भी नहीं करे हव आप मन ह जेन हे। अउ ऊपर से ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, हमर धरोहर के रूप में हसदेव अरण्य हे, ओखर जेन हवय अंधाधुंध कटाई करवात हव, ये आप ला शोभा नहीं देते। मैं तो अपन वीडियो के माध्यम से आप ला बोलना चाहत हव कि आप मन जेन हे ना, मैं विकास करना चाहत हव, तो विकास के रास्ता अच्छा अपनाओ। ये सब छोटे मोटे काम से जेन हे बड़े बड़े जंगल मन ला मत करव, थोड़ा से पैसा के लालच में। हम बिना बिजली के रह सकबो, हम वही पुराना दिन में आ सकथन, लेकिन जेन हे ये छत्तीसगढ़ के संस्कृति ला हमन हा अइसन गंवान नइ दन संगवारी हो। आज जेन हे इतना धूप में बैठे हमर भाई बहिनी हे, ओखर लिए मोला बहुत ज़्यादा दुख होथे। तो हाथ जोड़ के विनती छत्तीसगढ़ के सरकार से कि आप मन हा ये जंगल के कटाई मत करव, वो भाई बहिनी मन के दुख ला देखव। अउ प्रकृति के साथ छेड़खानी मत करो। तो संगवारी हो, बस इतना ही मैं बोलना चाहत रहेंव। बोले की स्थिति में नहीं हूँ, फिर भी मैं आज बोले हूँ, मोला बहुत ज़्यादा कष्ट लगिस हे। एकर वजह से मोर पास जो भी बात हवय, मैं तो बोलना बहुत सारा चाहत हूँ, लेकिन समय के भी अभाव हे। मोला बहुत सारा अपन घर के कार्य जेन हे करे बर हवय, अउ ऐसे विपत्ति आन पड़े हे मोर पास कि मैं शब्द नहीं बोल सकत हूँ, एकर लिए क्षमा चाहत हूँ। तो चलो, आज आप मन से इतना ही कहना चाहत रहे हूँ। तो अगर मोर फैमिली में कुछ अच्छा रही, सब कुछ अच्छा होही, तो मैं फिर से वीडियो में आप मन से बताहूँ कि का होइस हे एला संगवारी हो। तो चलो, फिर मिलहूँ मैं एक अच्छा से वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर छत्तीसगढ़ के हसदेव अरण्य ला बचा लो संगवारी हो, छत्तीसगढ़ के जंगल ला बचा लो, यही रिक्वेस्ट है आप मन से। जय जोहार, जय छत्तीसगढ़।